हाँ बोल। भैया, कहाँ हस? घर ही आवत हूँ, का होगे? भैया, ये चामन है ना, बार बार घर डहर आवत जात हे, इही मेर घूमत हे। कोन बोलत हस? नरेंद्र जी, आप मन के घर के बाहर जो कलेश होवत हे, ओला एक झटका में ठीक कर सकत हूँ, बस एक बार मिल लो। अजय वर्मा बोलत हूँ। अजय, ते त इंदू के बचपन के दोस्त हरस ना? अचानक से तोर बारे में पता चलिस। छोड़, सच बताऊं त कलेश त चलत हे भाई। इंदू से मैं अब्बड़ मया करथों। बिहाव के बाद सोचे रहेंव कि ओकर जिंदगी म कोनो कमी नइ रहे, एकरे सेती लोन ले रहेंव अउ कुछु बड़ा घलोक प्लान करत रहेंव। चल भाई, अभी थोड़ा जल्दी में हूँ, इंदू घर पहुँचने वाले हे अउ वो रिकवरी एजेंट घर पहुँच के अलग तमाशा करत हे। मैं निकलत हूँ। अच्छा, 1 मिनट होल्ड करबे। का करे? हेलो। नरेंद्र पटेल के कतका इंस्टॉलमेंट बचे हे? आप मन कोन साहब बोलत हो? वो सब ला छोड़, ते पैसा अउ नंबर बता। 12,575। 12,575। 1 मिनट। भेज दे हूँ, आ जाही थोड़ी देर में। हाँ, आगे। तोर काम तो होगे। अजय, 1 मिनट, हाँ। हाँ, चमन, बोल। हाँ, नरेंद्र जी, प्लान में थोड़ा चेंज हे। कल सुबह के चाय मोर तरफ ले। चमन, ते त मोर हाथ के चाय पिए रहेस, आज कइसे? 2 महीना के किस्त एक संग पट गे ना, अतका तो आप मन बर कर ही सकथो। पर लोन बहुत बड़े हे, त ते फैलबे मत, समझे? चल रखथों। हाँ, अजय भाई, ओ सुरसी वाले चाय ठेला म मिलथन ना।